बहारी बहार आए, दिल चाहे थी तो सब प्यार करया लोरी, तो काहे का गाल पूछा कहीं भेरा तुझे अखिन में छाती पाए ॾिठो अथम, ईअं पियो लॻे ॼण कंहिंजे लाइ बेताब हुजनि, ॼण कंहिंजो इंतज़ार हुजे। अव्हां तो मुझे मजाजी खुदा आहियो, अव्हां का सिवा ॿियो कंहिंजो इंतज़ार कंदसि। अव्हां जी ख़ुशी था तो मुंहिंजी ज़िंदगी क़ुर्बान थी वञे, इहा मुंहिंजी ख़ुशनसीबी चइबी। तुमको फिक्र न कर, ही पानी चली रहो, आओ न के बाहर खड़ी हो जाए, तेसी तो सुन जाए ना। ओ ना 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 मुझे पिया, अरे ना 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 ना, अरे ना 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 ना, फिर ओ अब्बा अब्बा बाबा, अरे ना ना ना, फिर मुझे लाडली ना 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 ना, keep प्यारी बात नहीं, पानी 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 यार, बस ना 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 शादी रहे हो तुम सुख बनिया, जॾहिं आओ गाफिल थियो आया तो तुम शादी पे जो यो एहतजाज मुझे बुधाए रहियो आहे, तो ज़ालिम सुन न कर, सुन न कर, तो वाकई मुखे केड़े बड़े सुल्ह कर रखा रोको आहे। और तो सब वायदो तो कया बेबी, और तो सब वायदो तो कया, तां पंहिंजे फर्ज़ खां गाफ़िल न रहिस, तू हाणे इत्मीनान से सुनी रहो बेबी, इत्मीनान से सुनी किथे आई दा? चाचो चाची तुझे ला रोई रोई चरिया थी पिया, सारो ॻोठ तो ला परेशान है, तू मूंसां रुठल आई? हाँ बराबर, मूं तो सां ॾाढो ज़ुल्म कयो आहे। बहादुर बहादुर, चाचा हलियो वियो।
किदा लियो यह तो मुख्य खबर ना है पर मां के बोली तूने आज कुंड कोठे में बोली तू फिक्र न कर चाचा हाल तो मैं तो के घर पुजाया भाजाई तो जो गोठा खतायो आहे सब याद कंदा हुंदा मुखे पंहिंजे भाउ का फक़त हिकु राति ॻोठ वञण जी मोकल वठी ॾे मानो ॾाढो आसान थींदो त मां हींअर ई बंदोबस्तु करियां हा छोकरी जो आवाज हो खबर अच्छा चाचा बहादुर बहादुर मुंहिंजा लाल तूं छो रसी वियो आहीं मूंखां तो खां सवाइ मुंहिंजी दुनिया में ऊंधा अंधकार आहे
तुझे कनन ताई मजबूर पीर की आवाज छो न पहुंचो दगाई दलबे वारा तो मानन में मजा माने रहा आई तू बंगलन की तलाश में भटकी रहो आई ही किथा की मोहब्बत है किथा जो प्यार है चाचा बहादुर हमेशा लड़सी हो चाचो मुझे पुट के चाचो बहादुर मरी हो चाचा बहादुर मरी हो बहादुर पंहिंजी भाॼाई खे बगीअ मां हेठि लाए अदा रेलगाॾीअ मां लहण खां पोइ जीअं बगीअ में वेठी आहे त ॻाल्हाए नथी अलाए छा थियो अथसि नोरी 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 शर्माए रही आहे बांसा चले लाइस भाॼाई तो मुंहिंजो लाश गुलनि जे जहबारीअ में पूरियो हो उनखे उतां कढी वरी कंहिं बीमारीअ में दफ़न कर ॾिस चङी तरह ॾिस हीअ आहे तुंहिंजे समाज जी नंढी तस्वीर हली आ भाॼाई अची हिन मासूम बेगुनाह जे सर्द सीने ते पंहिंजे सोभ जो झंडो चाढ़ खिल टहक ॾे ख़ुशि थी हीअ तुंहिंजी सोभ आहे तुंहिंजे गंदे समाज जी फतह आहे ऐं दुनिया जी पुछड़ी रीत जे रूह खे अहिड़ा गहरा घाव वॼा हा जो क़यामत ताईं काढ़ींदा रहनि सा ऐं मासूम बेज़ुबान न्याणियुनि जे गलनि ते लुड़कनि पदरा मुर्क हुजे